मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। तोरे कोरा के लइका दाई, करथंव तोला गोहारी ओ। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोरे रईपुर के बंजारी ओ। मोर भीम खोज खल्लारी ओ, तैं सबके महतारी ओ। बोल बजरंग बली महाराज की, ग्राम के समस्त देवी देवता की, ग्राम के शीतला मैया की, महामाया मैया की, दंतेश्वरी दाई की, श्री रामचरित मानस की, श्रद्धेय अपने अपने माता पिता की, गुरु गोविंद की, सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे शांति शक्ति स्वरूपा माता महतारी, आयोजक समिति के सब पदाधिकारी, बहुत ही सुंदर पावन पर्व महाशिवरात्रि भूत भवन भोले भंडारी के अमृतमय कथा आपके पावन ग्राम मालगांव में होवत हे। आयोजक के साथ गुत्तुर गुत्तुर भाव रखने वाला हम सबके प्यारा एक संचालक, गरियाबंद के शान और बहुत ही प्रिय हमर छोटे भाई नवीन साहू जी, और सुंदर भाव से कैमरा के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से दूर दूर तक सोनी चैनल ये आज मानस की यात्रा करथे। कैमरामैन, आए हुए सबो संचालक मन ला, साउंड सर्विस के ऑपरेटर ला, सब झन के श्री चरण ला पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आइए, न विलंब करते हुए मानस की यात्रा ला बड़ा सुंदर भाव से आप सबके बीच में राखे के प्रयास करंव। आपके कोरा में बसे छत्तीसगढ़ महतारी चारों दिशा में जुड़े हे। अब यही छत्तीसगढ़ महतारी के अंचल में एक मालगांव हे। अब ये मालगांव के पावन ग्राम में मानस की यात्रा होत हे और हम जैसे संत ला आप बुलाए हो, ये हमर भाग्य हे और सबसे सौभाग्य आप हो जो हम संत के दर्शन करे के मौका मिले हे। तो आवा, माता जगत जननी माँ दुर्गा के चारों दिशा में बसे हमर महतारी मन के सुंदर वंदना करन और वंदना करते हुए मानस की यात्रा ला शुरुआत करन। अरण्य कांड के चर्चा, अरण्य कांड के चर्चा करथन। तोला बंदना दाई, तोला बंदना ओ, तोला बंदना मैया, तोला बंदना ओ, तोला बंदना दाई, तोला बंदना ओ, तोला बंदना मैया, तोला बंदना ओ। प्यारा प्यारा ताली बजाइए, संध्याकालीन है ये। तोला बंदना दाई, तोला बूढ़ी माई तोला मनाहूँ। चंद्रगुप्त चंद्रसेनी तोला बंदाहूँ, रायगढ़ के बूढ़ी माई तोला मनाहूँ। शिव खोज खल्लारी दाई तोला बंदाहूँ, घुंचापाली चंडी दाई तोला बंदाहूँ। शिव खोज खल्लारी दाई तोला बंदाहूँ, घुंचापाली चंडी दाई तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, तोला बंदाहूँ मैया तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, तोला बंदाहूँ मैया तोला बंदाहूँ। ये तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, तोला बंदाहूँ मैया तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, सुर के देवी सरस्वती तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, सुर के देवी सरस्वती तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, सुर के देवी सरस्वती तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, सुर के देवी सरस्वती तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, सुर के देवी सरस्वती तोला बंदाहूँ। तोला बंदाहूँ दाई तोला बंदाहूँ, सुर के देवी सरस्वती। करि पूजा मारीच तब सादर पूछहि बात। कवन हेतु मम व्याघ्र हयति अस कर आयहु तात। बोलो बजरंग बली महाराज की जय। चलिए, बहुत ही सुंदर प्यारा से प्रांगण में एक बार जोरदार ताली बजाओ माता हो सब। एक घाव अउ बजाओ, एक घाव अउ, प्लीज एक बार अउ, बस, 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 बस। बढ़िया। चलिए, ओकरो बेरा हे, अतका बेरा, गोधूली के बेरा हे। चलिए, मानस के यात्रा करथन, सबके सब जुड़े हन। संध्याकालीन बहुत अच्छा समय दाई होही हे। कभी भी तुमन रमायन अमायन में बइठथो, अतके बेरा ला, भले मोर करा नइ हे कि नइ कहत हों, लेकिन वास्तविक बेरा ह पावन बेरा हे। ये भगवान के बेरा, ई बेरा। बाकी समय तो जो भी रथे, जैसे रथे, सुबह 4 से लेके 7 बजे तक अउ सांझ के 4 से लेके 7 बजे तक, ये बेरा ह भगवान के श्रृंगार के बेरा, गोधूली बेला तक। आवा, ये संध्याकालीन में मानस के यात्रा करथन, अरण्य कांड, अरण्य यानी जंगल, कांड यानी घटना। मैं ताली एकर बर बजवाए हों, मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाही, जोरदार ताली बजा दो दई हो, ताकि मोला लगे कि समझत हो कि। अब मान लो जाए समझ में नहीं आई, तहू ल ताली बजा दो, लेकिन दूनों स्तर से ताली बजाओ। मानस के यात्रा करथन, अउ एक कथा कहत हों मैं, हाँ, अब वो काय अरण्य कांड में रावण ह मारीच करा गे। जाने माता हो, मोर तनी सुनत रहो, मैं ज्यादा बेरा नहीं बइठों, मैं एक कन बइठथों अउ बढ़िया सुंदर चुटुक ले सुन। अब मोर आदत हे, जिहाँ सुनथे तिहाँ सुनाथों, अउ नी सुने तिहाँ गदर गदर नाचो, अउ घर चल दे, कहींच मत करो ला। अब आजकल कोनो नी सुने, देखे त रामायण कोनो जगह सुनथे कथा, जे गांव में चल देते हैं। हाँ, वो गाड़ी ल ढेकिन पारसमणि आगे तहन, आघू म ही दौड़ा दौड़ा, "पारस भैया कथा मत कबे, गाना गाबे, पोठ गाना गाबे, हमन नाचबो।" कोनो गांव में त मोला अइसे मिल जातिस दाई हो कि एक कन कथा कथे सुनतेन, खाली ना चाहिए। ओती ले एक झन 100 रुपया धर के, "भैया लाली लाली लुगरा ल गा देथे त बढ़िया।" ओती ले एक झन 100 रुपया धर के, "भैया वो मोंगरा के मया ल गा देथे त बढ़िया।" कुल मिला के नाचना हे। अगर नाचे ले भगवान मिलथिस दाई हो, तो हमर ले पहिली वो माधुरी दीक्षित अउ श्रीदेवी ल दर्शन देतिस। जाने वो मन अब्बड़ नाचत रहिस। अउ हब ऊपर में नचइया उर्वशी, मेनका, रंभा, कुलोत्तमा, ये मन डांसर हे। लेकिन नाचा कोन देवता देखथे जानथो? कोन देवता देखथे नाचा? इंद्र देवता। और इंद्र देवता कौन है? अगर हमारे जीवन में अगर धारण किया जाए तो इंद्र मन है। अउ मन ल जहां लेके चले जा, उहें अपन हीरो बने ल धरथे वो। तो मन ल ज्यादा से ज्यादा सत्संग में लेके चलना चाहिए, ताकि मन एकत्रित रहे, रास्ता भी बड़ा सुंदर भाव से रहे। अब मानस के यात्रा करे के प्रयास करबो ना, जाने माता हो। तो मैं नाचना मना नहीं करों, अब तो नचई च कति करव, वो तो छट्ठी मानत अउ जी के जंजाल हे। भगवान कसम, कोनो जगह छट्ठी में चल दे, वो दिन तक छट्ठी में गे रहन, बिकट भीड़, वो आधा छट्ठी आधा भट्ठी दोनों जुड़े रहा। एक ठन गाना गाए, झन मइलोगन देवता चढ़ गे, वाह करल गीद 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 नाचत आइस। नाचत नाचत स्टेज में चढ़ गे। या नाचिस ओ मइलोगिन गोड़ ला फेंक फेंक के, या नाचिस, एक लात कलश ला दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ला दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखतेच हों, बने करिस ओ तीसरा लात मोला नहीं परिस, नहीं त मंडप के खाल्हे में रहतेंव। वो लगा रही तो कहते हाथ जोड़ के, "पारस भैया, क्षमा करबे पारस भैया, मोर मइलोगिन ला देवता चढ़थे।" बढ़िया बात हे गा, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नहीं हे, भगवान के कलश जला तो लात में मारत। अउ तोर देवता ल यहू पता नहीं हे कोन से गाना में चढ़ना चाहिए। भाई, कोनो जगह सेवा गीत लगाबे अउ देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता ह कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे हे। अब ये का देवता हे डिस्को में चढ़ जात? ई ह बिडम्बना हे। मानस ला सुने में मैं कोई वो नहीं करों कि, लेकिन आज मर्यादा ल हमन लांघ के चलथन अउ मानस सुनथन। ते आज जाके देख, अतका रामायण, इतना भागवत गीता छत्तीसगढ़ में होथे, भगवान कसम, अउ अलग प्रांत में नहीं होत होही, ओतके होथे इहाँ। ओती रामायण चलत हे, ओती भागवत चलत हे, ओती कीर्तन चलत हे, इतना पूजा पाठ, लेकिन कहीं परिवर्तन होत हे? 3 दिन के रामायण करे, ओ गदर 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 नाची। पांचवा दिन में गांव बइठका तो बिकट झगरा बइठका में। हिसाब बात फरक पर गे कि त ओकरे बर रामायण कराए। 9 दिन के भागवत गुदुर गुदुर मुड़ ला ढांक ढांक के ओ अइसन नाची, मैं हो गेंव दीवानी, अइसे कहि कहि के। 11वां दिन में पता चलथे उहाँ दू जोड़ी फरहार हो गे कि त ओकरे बर भागवत सुने के रे, धर्म के आड़ में दूसरा पूरा करम ला करत हस। त आज ये मंच में बइठ के पहली मैं ये बात कहना चाहत हूँ, पहले आप, हमी मन नहीं सुधरे हन, या तुमन ला लागथे? या हमी मन टीकाकार, हमी मन रामायण पढ़िया, हमरे घर हा जी के जंजाल। अब ले काला बताबे। हमर बल्लू हा 2000 पइसा मांग के लेगिस माता हो, सुनत रहो। तुमन ला लागत हो, देख पारस भैया टीकाकार हे, बढ़िया सुनवा। हमें बता, 2000 पइसा मांग के लेगिस, तब दे देन, ओकरे बर कमात हन, खस ले 2000 ला निकालेन अउ दे देन। त काय करिस जानथस? 1100 चुंदी कटवा के आइस। का ओकर चुंदी में सोना चांदी लगे रहिस होही? गोल वार चन चन ले काट दिस, देख रहा जंवारा बोल कर छोड़ दिस अतका। अच्छा, छोड़े हे बने करे, ओला चुपचाप रहन देतिस, वहू ले से मशीन में उठा दिस, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ात रहा। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथे, "फैशन हे।" कथे, "फैशन नहीं हो बेटा, ये टेंशन हे।" कोनो जगह लड़ाई झगड़ा होय, रब रब ले धर के भका भक मार खाय। तोर मन के जींस लेबे तो टूरा नहीं पहिने, अपन मन के जींस लेते, कोन से जींस लेते? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहिथे, पूरा कनिहा में नहीं रहे, आधा धुले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रहिथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हों दाई, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा हो गे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी ए धुन बगीचा हे, ऊपर में गोंदली बोंवत हते। अच्छा, लड़का के बात थोड़ी जी, लड़की मन घलू, वो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा बिरोनी बिरोनी में काय हे, मतलब तुमन ला नहीं कहत हों। अंग्रेजी पढ़ना गलत बात नहीं हे दाई हो, लेकिन अंग्रेज मन के संस्कार निभाना ये गलत। अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर दुनिया ल बाजार समझथे अउ हिंदी अउ संस्कृत पढ़ाने वाला टीचर दुनिया ल परिवार समझथे। बाजार में व्यापार होथे, परिवार में प्यार होथे। ये हमर परिवार हे। अंग्रेजी पढ़ना गलत नहीं हे। अंग्रेजी आज जितना भी हमन मम्मी पापा हवन, सबके सब अंग्रेजी में पढ़ाथन, हमू मन पढ़ाथन। मैं कभू कभू सोचथों गलती कर पारेंव मोला अंग्रेजी स्कूल में डाल के, सबले ज्यादा पैसा देथों स्कूल के, लेकिन संस्कार नहीं हे। का सिखोही तोर टीचर हे? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को क्या करना चाहिए? गुड मॉर्निंग करना चाहिए। का सिखोही जानथस? Good morning. त सुत उठ के लइका का सीखथे? Good morning papa. त ओकर पापा खुशी रह बेटा कही? नी कहय। गुड मॉर्निंग के बलदा गुड मॉर्निंग कही त वहू गुड मॉर्निंग बेटा, ये दे। लेकिन संस्कृत अउ हिंदी के टीचर का कही जानथा, सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना और अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना। नमस्कार प्रणाम करने से क्या मिलेगा? आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय श्री कृष्ण, कुछु तो कही। ये रामचरित मानस के चर्चा। ये भारत सिखाथे। अंग्रेजी कहाँ शुरू होथे जानथो? ए से एप्पल, ए से एप्पल, अउ आखिरी में कहाँ छोड़थे? जे से जेबरा, खतम। एप्पल से शुरू करके जेबरा में छोड़ देथे। हमर हिंदी कहाँ शुरू करथे जानथस? अनार के अ, अनपढ़ से शुरू करथे, आखिरी में ज्ञानी ज्ञा, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार। त मानस में बइठ के पहिली हमर संस्कार ल सीख, तब रामायण समझ में। ले न ते कहाथस, अब तोर माँ बाप ल मम्मी पापा कथस, त कति करा के हे देवी देवता मन? अब देवी देवता ल तो धरबे भई, हमर ले पहिली त्रेता युग द्वापर में राम भगवान, कृष्ण भगवान, हरिश्चंद्र, एमन सब जन, एमन मम्मी पापा किहिस। चल हमर भारत में नइ किहिस, विदेश में घलुक लंका में रावण ह किहिस अपन मम्मी पापा। नइ त केहे कोनो जगह शास्त्र म नइ लिखाय भई मम्मी पापा। लेकिन आज प्रकृति अउ अंग्रेज मन के संस्कार में हमन काय कथन, अपन के माँ ला मम्मी, पिताजी ल पापा। पापा कोन ला कथे? पहिली अंग्रेज मन अपन कुकुर के नाम राखे रहिस कथे पापा। जाने वो? त अंग्रेजी में काहे कथे कम पापा, कम यानी आना, पापा कुकुर। अब तो लइका मन कथे पापा कुकुर पापा हो गे। चल मैं गलत कहात हँव। जब ते मम्मी पापा बोल डारे ते अउ का जरूरत तोला? अब का कथे? अपन के माँ ला मोम कथे। मोमबत्ती धरा दे तहन टघलाथे। अब पिताजी ल डैड कथे, DAD dad यानी समाप्त, तोर ददा च नइ कस लागथे। मानस ये नइ कहा। तो सबसे पहली रामचरित मानस में सुंदर भाव से मैं चिंतन करे के विषय करथों कि मारीच करा के किहिस ममा, कोन ह किहिस ममा? रावण ह, मारीच। मामा मोला एक ठन काम हे, लेकिन काम लेने के लिए क्या करना पड़ता है? सबसे पहले हाथ जोड़ना पड़ता है। रावण ने मारीच के सामने हाथ जोड़िस, हाथ जोड़ के किहिस ममा मोला काम हे, एक काम कर दे। किहिस का हे भांचा, चल, भांचा भौंचरा काम नइ परहूं, पाँव पर जाही। तेकर ले का काम बर आय हस तेला बता। तो मारीच के पहले रावण काकर करा गिस? माता सीता करा। माता सीता ल किहिस, माँ, मैं तोला मोर लंका म लेगने वाला हंव, ते जाबे धुन नइ जास तेला बता। त महतारी ह तो संस्कारी हे, माता सीता ह पति के आदेश बिना कहीं जा नइ सके। त किहिस, रावण ल कथे, बेटा, सब लइका ले उदबीस लइका ते हरस, मैं तोर लंका म जाहूं नइ जाहूं नइ कहत हंव, लेकिन तोर बाप ल कोनो तनी भेज दे, तब मैं ते मोला लेग दे, अउ नइ तो अगर मोला लेगबे तोर बाप ल पूछ, अउ मोला लेग दे। मोर आदमी आगू म बइठे। त रावण किहिस, नहीं माँ, उसने मैं नइ लेग सकंव। मैं तोला अकेल्ला ले जाना चाहत हंव, तहन मोर बाप पीछू पीछू आ जाही। ते कइसे जाबे तेला बता। अब कइसे लेगबे ते बता। तो माता सीता ह अपन लइका ल रेंगाय बर स्वयं उल्टा रेंगिस। महतारी ह लइका ल रेंगाय बर उल्टा रेंगथे। कइसे? किहिस, ते हा तोर बाप ल कोनो तनी भेज, त कइसे भेजबे? बता माँ, मैं कइसे भेजों? किहिस, अतका कन चार वेद छह शास्त्र तोर करा ज्ञान हे बेटा, माया छल छिद्र ल ते जानथस, अब मोला पूछथस कइसे भेजों? ते जान के। तो महतारी ह लइका रेंगाय बर उल्टा रेंगथे, मतलब माता सीता पीछू घुंचिस। मतलब अभी भी देखो तुमन, अब तुमन जब लइका रेंगाथो त कइसे रेंगथो? दोनों हाथ ला धर लो हो, तुमन पीछ घुंचा जाथो, त लइका सो जाथे। उल्टा माँ ह रेंगथे, तब लइका सीधा रेंगथे। रावण ल रास्ता दिखाय बर माता खुद उल्टा चलिस, तब जाके रावण सीधा रास्ता। आज ये मिर्गा कर पहुंचिस, मारीच कर आके किहिस, मामा मोर काम कर, छल के मिर्गा बन, कपट के मिर्गा बन, सोन के मिर्गा बन, और जा करके ते ओला भौंरा, माया के नगरी में घुमा, और बनवासी राम हे तेला पीछे पीछे लेके चले जा। ओतके बेर मारीच ह किहिस, भांचा, ये काम ला मैं नइ करों। काबर? राम अउ लक्ष्मण नान नान रिहिन, जे समय में विश्वामित्र के यज्ञ होत रिहिस भांचा, ओ समय में हमन उद्भिद उहां करे गे रहेन, परपंच करे बर गे, हमला भेजे रहे, तारका सुबाहु सब संग में हमन गे रहेन, नान नान रिहिन, तारका सुबाहु सब ला मार डारिस, मोला ठुठुआ बान में मारिस, मोला ठुठुआ बान में मारिस भांचा, मैं अतका जोर से फेंकाय, 100-100 योजन यहाँ दूर में गिरे हंव। हाँ, ठुठुआ बान में। त तब ले मोर आँखी ह एक ठन ह एती देखथे, एक ठन ह एती देखथे, दूनों ठन कान ह सुनाय नहीं, अउ तें जीव जंजाल फेर उन पर, वो साधारण मनुष्य नहीं होय भांचा, ओकर संग दुश्मनी ल छोड़ दे। साधारण नहीं हो। रावण कड़क गे, मोला गुरु असन सिखोत हस तें। अउ रावण कथे, तहूं बेकार जिंदा हवस त तें। भई मैं तोला, रावण भी अच्छा सोच सोच के काम करथे। रावण के कहना हे, जब तोर दूनों आँखी एती तेती देखत हे, वहू काम नहीं करत हे, अउ दूनों ठन कान ह घलुक काम नहीं करत हे, न कहीं बने देखे सकस, न कहीं बने सुने सकस, त तहूं धरती के बोझा, तेला मर जाना चाहिए, त मरे बर तो भेजत हों तोला। भई तें जाके मर, खइता धरती के बोझा बइठे हस तें। मारीच बड़ा सुंदर भाव से चर्चा करथे अउ समझाथे दाई हो, लेकिन जहाँ शिव है और शक्ति है और शिव शक्ति का सुंदर चिंतन होती है यहाँ पे। आइए प्यारा से भजन, जहाँ शिवरात्रि के पावन पर्व में लेके चलथन, एक प्यारा से भजन आप सबके लिए। शंभो शिव महादेव। हर हर शंभो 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 शिव महादेवा। शंभो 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 शिव महादेवा। शंभो शंभो शिव महादेवा। शंभो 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 शिव महादेवा। शंभो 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 शिव महादेवा। शंभो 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 शिव महादेवा। शंभो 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 शिव महादेवा। शंभो शंभो शंभो। हर हर शंभो। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। तो रामचरित मानस में मारीच ल किहिस, का किहिस माता, गौर से सुनत रहो, है ना? अगर ते मोला, मोर बात ल नी मानबे, ते तो ओकर सन मर जाहूं कि डर्राथस ना, मैं तोला मार दूं। तब ये बात ल सुनिस, तब अइसन बुद्धिमान व्यक्ति वइसने जगह का करना चाहिए, जानत, विचार करना चाहिए। तब मारीच हृदय अनुमान, हृदय से विचार किया, नवहि विरोध नहीं कल्याण। भांचा, ते मोला मारहूं कहथस ना, मार देबे, लेकिन तोला बतात हंव, नौ व्यक्ति से कभू विरोध नहीं करना चाहिए। अउ किसने किसने व्यक्ति से? किहिस, सबसे पहली भेदिया, भेद जाने वाला व्यक्ति सन में कभू दुश्मनी मत करना चाहिए, भेद लेने वाला व्यक्ति से। हाँ, दूसरा किहिस स्वामी, हाँ, जो चल स्वामी धनवान के ना, उस स्वामी के साथ में तोला विरोध नहीं करना चाहिए। तीसरा के भाव बताइस का, मूर्ख, मूर्ख के सन में कभू ते हा विरोध मत करबे, ओकर कोई गारंटी नहीं है। तोला मार दिही, तोर लइका ल मार दिही, पीछू ल मार दिही, थोथना ल मार दिही, मूर्ख है, उसका कोई मतलब नहीं। ते आघू ल मारही कि देखत रहे, वो पीछू ल आके मार दिही, मूर्ख है वो, ओला कभू समझ में नहीं आय पाप पुण्य, वो व्यक्ति से विरोध नहीं करना चाहिए। तीसरा वैद, वैदराज, कभू मत हे कर ओकर सन दुश्मनी, नहीं धूर बान मार दिही, छाती पीरा मर जाबे। हाँ, इसने बताइस ओला, ये मन भारी खतरनाक हे, विरोध मत करे, एकर सन दुश्मनी नहीं करना चाहिए। किहिस कवि, कवि, हाँ, कवि है, तोर बदला ले बर कई जगह जाके रंग रंग के तोर नाम में वो पाम्पलेट छाप दिही, बड़े बड़े जगह मन में जाके बोलना शुरू कर दिही कवि। अउ सुंदर भाव, रसोइया किहिस, रसोइया खाना बनइया सन विरोध नहीं करना चाहिए, नहीं त खाना के धोखा में तोला मुसवा पाउडर मिला के दे दिही, मर जाबे। रांधत हे भीतर में जानत हस जी, बइठे हस बने बने मेवा मिष्टान खात हस, अउ कहीं घोर के दे दिही त सुतबे अउ सुत जाबे, परम धाम प्राप्त कर ले। ये मन सब विरोध करने लायक नहीं, कि समझाइस दई हो, मारीच, मारीच असन। रावण सोच के अकबका गे, बड़ा बढ़िया ठुठवा बान मारे हे भगवान राम ह। हाँ? अच्छा अक्कल आ गे, मैं तो अक्कल वाला नहीं हों कहात, मोर ले ज्यादा काबर, चार वेद छह शास्त्र मोर मुंडी में हाबे, लेकिन मोर ऊपर में गधा विराजमान हे। त गधा काकर ऊपर? सुनो, ज्यादा धनवान होगे त उल्लू हो जाथे, अउ ज्यादा ज्ञानवान होगे त गधा हो जाथे। ओकर बुद्धि ह मइनसे ह नहीं। धनवान देखबे, पैसा वाला ह गा, 10,000 कोनो रामायण में चढ़ाही, उल्लू बरोबर गोठियाही, कोना कोना जा। मैं ह दे रामायण त 10,000 में ओकर रामायण शुरू होही, ओकर जाही, ओकर जाही, ओकर, उल्लू बरोबर गोठियाथे बेरा कुबेरा। अउ धनवान, एह ज्ञानवान, गधा हो जाथे। गधा देखबे अपने खूंटा ला भका भक मार मार के अपने गोड़ हाथ ला छोल डारथे। उसने ज्ञानी व्यक्ति अपन आप ला बड़े ज्ञानी ह, कोनो नहीं कि रंग रंग के अपने थोथना ला छोल डारथे। ये भाव बताइस। अच्छा, एक चीज बता तुमन, सुअर के प्रकार के होथे, जानथो? सुअर ह चार प्रकार के होथे। अउ काला बताइस सुअर, जानथो? ये ज्ञान के बात। सबसे पहली सुअर कोन हे? कुकरी हरे। सुनत रहा, पहली सुअर कुकरी ल कथे, काबर कड़ा कुंकर सब ल साफ करथे कुकरी हर। दूसरा सुअर मछली हरे, पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली हरे। तीसरा सुअर सुअरेच हरे, गली के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती सुअर हे। चौथा सुअर मनुष्य हरे, ये तीनों साफ कर देथे। एकर मारे तीनों नी बांचे। अब टीका का, टीका के नहीं, टीका काला नहीं, तोला आईना देखात हन जी, कतिन ते मानव अस। रामायण तो पढ़त हस, लेकिन रामायण के संग में तोला बतात हन अस्तित्व का, अतीत का हे। तो तोला लागत होही, गिधवा करा गिस कौआ ह भी कलयुग में गे रिहिस कथे। चल न गा, ये दे, वो दिन, ज्यादा दूर दिन के बात नहीं है, वो दिन का देथों अब। चल दिस कथे, कइसे ढंग के नहीं जात हस गिधवा? पहिली मरी मरे गिधवा आय, अब मरी मरे, मरे हुए के मांस के भोजन करे गिधवा, इतना स्वभावशील रिहिस गिद्धराज जी। तब भगवान के दर्शन, मार के भोजन नहीं करत रिहिस वो। मरे रहय ते मांस ला खाय अउ गति प्राप्त करे, कीड़ा नहीं परन देत रिहिस, अइसे रिहिस गिद्धराज। अब कोनो जगह देखथस, अउ गिधवा मन कइसे खाय? आधा झन मन ऊपर में किंजरत हे, अउ आधा झन मन खात हे। ए मन खा सके ताहन ए मन ऊपर में किंजरे, फेर आधा झन मन खाय। अउ अभी खवइया मन, मांस खवइया मन झगरा होथे, करही में साग ला लुकाथे। त गिधवा ल कइसे ढंग के नहीं जात हस गिधवा, मांस में कीरा पड़ जात हे जी। जिया जियत में कीरा पड़थे, तेकर खटकरम करथे, ये मरहा म कीरा पड़ जाथे, कइसे ढंग के का बनी जात हस? हाथ जोड़िस कौआ, हमला फबे नहीं गा, मांस मछरी कर उसने उतर के खवई ह, हमन अब पितर इतर पाक में फब जाथे, छानी वानी में कूद कूद के, हमला फबत नहीं ओकर जवई ह। त गिधवा किस कथे, मैं नहीं जांव गा, मोर ले जादा खवइया मइनसेच मन हरे, उकरे मारे कुकरी बोकरा मन बांचत नहीं, त मोर बर काला छोड़ही। अउ मैं ह त बढ़िया खात रहेंव, काग भुसुंड जी, मैं ह मांस ला खांव, हाड़ा ल छोड़ों, कम से कम हाड़ा काम आथे कि सुखा जाय। अब तो कोन जनी ए मन काय मसाला डारथे, त हाड़ा घलुक चुर जाथे, वहू नहीं छोड़े, मैं देखथों, सब्बो ल खाथे। अब मैं नहीं जांव जी, कौआ डायरेक्ट बोलिस कथे काग भुसुंड जी। काग भुसुंड जी सिर ला नीचे करके आके, अउ दे कांव कांव करके सब ला बताथे, अरे मानव, मोर कांव कांव ला जानव, मैं क्या बोल रहा हूँ। मेरे बोलने का अर्थ ये नहीं है कि मैं कांव कांव करे तहन मोर घर सगा ही समधी है, खाली 12 महीना व्यवस्था करत हस। मैं बताथों मूर्ख, तोर घर में का दुख आने वाला है, तोर गांव का कष्ट होने वाला है, कति दिसम पानी गिरी, कति, ये मोर वाच ल समझ। लेकिन आज तक मैं कांव कांव करे तेल खाली हमर घर सगत चाही, सगत चाही कथ, अउ खवईच पियई ल 12 महीना देखत हे। एको घांव मोर वाच ल सुन, कौआ ह किहिस। त काग भुसुंड जी का कथा हे रामचरित मानस। बाबा गोस्वामी तुलसीदास चित्रकूट के घाट के चिंतन में 77 साल की उम्र में 2 साल 7 महीना 26 दिन में जब रामायण लिखिस दाई हो, त कथा काग भुसुंड जी बताए हे कलयुग में। कौआ कथा ल हम सुनत हन, आप सब बइठे हो ते हंस हो, हम बोलत हन ते कौआ। आज मानस के कतिक चर्चा होथे, विचार करके देख। ते विचार करके देख, सबसे ज्यादा होथे, लेकिन सबसे ज्यादा कष्ट कोन पाथे? गौ माता। जाके देख, पहिली हमर सियान मन मालगांव में, हाँ, पहिली हमर सियान मन पैराट में आगी लग जात, गांव भर मिल के पैरा आगी ल बुझाय, पैरा में आगी नहीं लगात रहिस। खेत में धान के पूजा करे, कोठार में धान के पूजा करे, घर में कोठी में धान के पूजा करे, एक फसल कमाय, पौनी पसारी ल दे डारे, 2 साल 3 साल के जुन्ना धान ला कुटवा कुटवा खाय, मीत मितान समधी सियान घर किंजरे, हर रामायण भागवत गीता में 2.25 काठा, 5.25 काठा अन्न दान करे, अइसे हमर पूर्वज मन रहिस। आज दू फसल कमात हन भइया, जगह जगह भागवत गीता सुनत हन। एको जगह के अनाउंसमेंट में हमर नवेंद्र ह के अनाउंस करे होही, नवेंद्र साहू ह। 2.25 काठा फलाना के स्वारा, 3.25 काठा, अइसे पूछ ओला, कोई जगह नहीं, दू फसल कमात हन। अउ हम पैरा म आगी लगात हन। वो गऊ माता के न गांव में बनिस घर भइया, न शहर में बनिस, न वो बिचारी खार में बनिस, रोड में आवारा टाइप के किंजरथे। कति करल धर्मात्मा धर्म अंतर के गोठ ल गोठियाबे जी। रामायण पढ़े ले गुदुर गुदुर नाचे ल कहीं, कुछ चीज ह ध्यान के होना चाहिए। आज विचार करके देखो, डायरेक्ट काग भुसुंड जी लिखे हे उत्तरकांड अभी, आज तो आखिरी काली के प्रसंग में खोलवाहूं एला। उत्तरकांड तो खोल के दू चार झन कही। काग भुसुंड जी लिखे 97 नंबर का में पढ़ो, कलि मल ग्रसे धर्म सब लुप्त भय सतगन, दंभहि निज मति कल पकड़ि प्रगट किए बहुपंथ। कलयुग ऐसा होगा, धर्म के नाम से लड़ाई होगा और पाखंडी के पीछे लोग भागेंगे। आज ते विचार करके जितना कष्ट गौ माता पाही, ओतके कष्ट हमर मानव ऊपर आही। जाने वो माता हो, जान ले रहा, ओतके कष्ट मानव ऊपर आही। आज ते विचार करके देखबे, 3 साल के कोरोना आइस, काकरो हिम्मत होइस, ना गणेश भगवान बइठारे हो, ना बजरंग बली, हाँ, न मंदिर गेव, जनम दे रहे हो ते बेटी ल देखे गेव, मरइया मर गे, खटकरम करे न कहीं, एको झन के हिम्मत होइस? हम जानथन 3 साल ले भगवान आंखी मूंदी, कतका पन टेंशन हो। भैया, गुड़ाखुर करइया, बीड़ी पियइया मन, मंद पियइया मन के स्थिति कतका गंभीर जानथा? गुड़ाखुर करइया दिन भर में दू ठन डब्बल करे ते हा, वाह, वाह, कतका जोर से समस्या खड़े रहिथे जानथो? एक ठन डब्बल धरे धरे 15 दिन ले किंजरे बिचारा। हाँ, अइसे ढकना ल हेर के सोसन भर सूंघे अउ फेर पठेरा मढ़ा दे। हाँ, अतका कलई लागे मोला गुड़ाखुर करइया मन। अउ अब्बड़ जोर से चुलुक लागथे तहन ढकना ल हेर दे, चुट ले से एदे अंगरी म धरथे अउ जीभ में चाट दे। हाँ, अतका तकलीफ रही। बीड़ी पियइया सुट ले से सुलगाए अउ एक घाव रमंज के फेर कान में धर ले। अतका कष्ट, एको झन के हिम्मत हे। तो मानस संग में हम कोशिश करन रामचरित मानस के कि बड़ा सुंदर सौभाग्य से मानस की यात्रा करके। लेकिन आइए, हम चाहबो भी सुंदर एक प्यारा से भजन, कलयुगी भजन के संग में यात्रा करे के प्रयास करथन। अउ ये आखिरी एक ठन भजन कहूँ मत गावा, ये दे देख, माँ कसम, भगवान कसम। हाँ, ये अंतिम भजन है ना? नहीं, वो एकदम फोन करत हे ना। मैं ही आरती करूँ, मत कराना, ओला कराए हे बइठे ते। वो बिचारी दू दी तीन तीन ठन मंडली में बइठे, हमला अच्छा नहीं लागे सागी बइठे। हाँ, त ले भजन लगा देथन, तहन हमन बड़ दूर जाबो। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है, क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है। कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम। तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी तेरा साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी तेरा साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, अभिमानी हे। राम नाम डाले, मुक्ति ला पाले। राम नाम डाले, मुक्ति ला पाले। मुक्ति ला पाले मनवा। ये हे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, तर जाही ना रे मनवा रे, मनवा। अरे, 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 अरे। कलयुग अइसन ज्ञानी हे, मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, मानव अभिमानी हे। चार दिन के जिंदगी संगवारी, संगवारी, संगवारी। सिरतोन नइ होही गा, एला भारी, एला भारी। एला भारी, एला भारी। राम नाम वाले मुक्ति ला पाले, राम नाम वाले मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। उठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो? उन कहीं खाए बर दे। ताली आज सोबही माता हो। ये मंडप ल हिटन दे ताने को जन बजा के देखो फबथे तुम। माता तुम लगा तुम भात साग रांधा तो चूल्हा का आगू म ताली बजाओ फबही। नहाए के तरिया म पचरी म खड़ा हो ताली बजाबे फबही। अपन के आदमी ल खाना परोस के सकबे त हम थारी के आगू म बैठ के से ताली बजाबे। तोर मोल बूट ले देखे बही होगे का रे। जिंदगी भर ताली नहीं बजाए, आज सोझे खेड़हार। इहाँ कोनो नहीं कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती मगन हो ताली। चलो जेकर जेकर दू ठन हाथ हे त उठाओ। हाँ, क्या बात। कोकड़ा कस मत करो न वो, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, आए। अब हाथ ला जोड़ो अउ शुरू हो जाओ। कैमरा घुमाओ जी सुन। 1 2 3 4। कोले कोले, कोले कोले, कोले कोले, कोले कोले। ओ, बास रे। तैनारी नाना मोर नैनारी नाना वो गोल्लर हा आगे। दास रे। कोले कोले मतलब समझथो वो? कोले कोले मतलब धीरे धीरे, वो भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कैसे? सिया राम भजो सिया राम, ऐसे। सिया राम, सिया राम, ऐसे नहीं बजाना तो काकरो टेंशन उतारत हो। चलो, शुरू हो जाओ। 1 2 3 4। एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गा ले। एक बार गा लेना हरि नाम मनवा, जिनके तर जाहे ना रे। मनवा रे, मनवा। अरे, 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 कैलू कैसन ज्ञानी, धर्म नाम अभिमानी। कैलू कैसन ज्ञानी, धर्म नाम अभिमानी। जय, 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 गिरंत पिता। जय, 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 गिरंत पिता। गिरंत पिता, गिरंत पिता, गिरंत पिता। तन हर हावे तोरे कागज खोखा। ये हा धोखा, ये हा धोखा, ये हा धोखा। एक दिन तोला दिही, ये हा धोखा। ये हा धोखा, ये हा धोखा, ये हा धोखा। राम नाम ला ले, मुक्ति ला पाले। राम नाम ला ले, मुक्ति ला पाले। मुक्ति ला पाले मनवा। रा, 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 रा। आजकल इसने भजन में ताली नहीं बजाए वो। आजकल कइसने भजन चलथे जानथो? ऐसे वाला। भक्त होई एंट्री यार, दिल में उठे भक्त। भक्त होई एंट्री यार, दिल में उठे भक्त। भक्त होई एंट्री यार, भक्त होई एंट्री यार, भक्त होई एंट्री यार। भक्त होई एंट्री यार। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो। देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। ये देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। देर ना हो जाए स्वामी। सियावर रामचंद्र की जय। चलिए, अब हमला जल्दी विदा कर दे नबे, अउ आरती करो का, नहीं तो ओकर सन करा देते तो बढ़िया। श्री राम। चलिए ना पारस भैया, आप सौभाग्यशाली हैं जो कि आपके पावन सानिध्य में मालगांव की से अलग जगह दादा और जाना है मंडली को, है ना। और जिस दिन भैया जी से बात हुआ उसी दिन भैया जी के साथ ये बात हुआ था, हम वादा किए थे, है ना? तो चलिए आइए, हमारे आयोजक मंडल से निवेदन है, दीपक की थाल सजा लीजिएगा। हो जाएगा ना भैया, 5 मिनट की बस काम है। चलिए, हमारे आयोजक मंडल से निवेदन, और जो माताएं चलिए, खड़ा हो जाइए आप सबके सब। चलिए, आप सबसे निवेदन, अपने अपने जगह पर खड़े हो जाइएगा। हमारे भैया लोगों से निवेदन, जो बाहर में इधर उधर घूम फिर रहे हैं, कृपया आप सबसे निवेदन, गुजारिश, अपना उपस्थिति हमारे राम दरबार में प्रदान कीजिएगा। चलिए, आयोजक मंडल के जितने भी हमारे युवा नौजवान हमारे पदाधिकारीगण हैं, कृपया आप सबसे निवेदन। टीकम मरई मालगांव वाले के तरफ से 50 रुपए के श्रद्धा सुमन अर्पण होय। मैं भगवान से निवेदन करता हूँ, आपके मनोकामना पूर्ण करे, निरोग रखे, बल बुद्धि दे। बोल दे सियावर रामचंद्र की जय। चलिए, संध्याकालीन महाआरती में आप सबकी गरिमामय उपस्थिति हमारे मालगांव के इस भव्य राम दरबार पर एक सुंदर सा नजारा देखने को मिल रही है। आइए, हमारे पुजारी गणों के द्वारा दीपक की थाल सज चुकी है। तन को बना लो रथ और मन को बना लो सारथी, आओ हम सब उतारें प्रेम से प्रभु राम की आरती। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। बोलो पावन ग्राम मालगांव की। बोलो मालगांव के समस्त देवी देवताओं की जय। चलिए। आरुग तुलसी भैया, आरुग बाती गा, आरुग आरती सजाओं। हरे रामा बर आरुग आरती सजाओं। आरुग तुलसी भैया, आरुग बाती गा, आरुग आरती सजाओं। हरे रामा बर आरुग आरती सजाओं। आरुग दोना चाउर आमा के पाना गा, आरुग फुलवा लानेव कपूर के बाना गा, नरियर जोड़ा लायों हरियर दूबी गा, आरुग गोरस लानेव नौ घट के देवी गा, आरुग चंदन लानेव आरुग बंदन गा, आरुग आरती सजाओं। मोरे रामा बर आरुग आरती सजाओं। आरती श्री रामायण जी की। पीरथी गलित ललित सिया की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक शंकादि शेष अरु सारद। बरनि पवन सुत कीरति। गावत वेद पुराण अष्टदस। छवों शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। सार अंश संवत सब रीति। गावत संत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कविराज बखानी। काग भुसुंडि गरुड़ के ही। कलि मल हरनि विषय रस फीकी। सुभग सिंगार मोती जुमती। ललन रोग भव मुरि अमी की। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। खल्लारी माता की जय। चंडी मैया की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। श्री रामचरित मानस की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ यानि कानि च पापानि जन्मजन्मान्तरसङ्चितानि तानि सर्वाणि नश्यन्तु मां प्रदक्षिणां पदे पदे। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। श्री राम। पारस भैया, एक भजन 50 रुपया बोले हैं भैया, है ना, आप दान दे दिए हैं, ऊपर वाले देख लिए हैं और हमारे पारस भैया जी के द्वारा वाचन हो चुका है। चलिए, एक बार आप सबसे निवेदन कि पत्ते टूटे डाल से हवा उड़ा ले जाए, पत्ता टूटे डाल से और हवा उड़ा ले जाए। इतना सुंदर मानस गान की प्रस्तुति पर मालगांव वाले ताली नहीं बजाए, इसके बारे में क्या कहा जाए? चलिए, एक बार जोरदार ताली आप सबकी ओर से बज रही है। चलिए, बिल्कुल पारस भैया जी, आपके अंदाज की शोहरत हुई पारस भैया जमाने में, आपके अंदाज की शोहरत हुई पारस भैया जमाने में। कुछ और बात होती है आपके फसाने में, इसलिए तो चाहने वालों की भीड़ हुई है और इस भीड़ में मैं भी खड़ा हूँ आपके मानस मंडली के दीवाने में, आपके मानस मंडली के दीवाने में। चलिए, पारस भैया पूरे मंडली के सम्मान में एक बार जोरदार ताली आप सबकी ओर से बज रही है। आइए, हमारे आदरणीय व्याख्याकार महोदय, आदरणीय पारस भैया जी के बारे में जितना हम बोलें उतना ही कम है। अब बिल्कुल पारस भैया, आपके सम्मान में बस हम चंद लकीरों में यही कहना चाहेंगे कि आपके चेहरे की हंसी ने हम सबके गम को भुला दिया, आपके चेहरे की हंसी ने हम सबके गम को भुला दिया। आपने कम बोला पारस भैया, पर सब कुछ बता दिया। भले रूठ गए होंगे, पर सभी को हंसाना सिखा दिया। और यही राज है हमारे पारस भैया का, जो खुद जीते हैं और सबको जीना सिखा दिया, और सबको जीना सिखा दिया, और सबको जीना सिखा दिया। बिल्कुल, कलाकारों की भी संख्या कम है, लेकिन आप लोगों की प्रस्तुति में दम है। चलिए, एक बार दमदारी के साथ ताली बजा करके हमारे कलाकारों का और सम्मान कीजिएगा। बिल्कुल, आइए, आपके गायन व्याख्यान से प्रभावित होकर काफी लोगों ने अपना मया प्यार दुलार भेजे हैं। उन भावों को मैं बाद में वाचन करूंगा, क्योंकि आपको बहुत लंबी दूरी करके एक मंच में और सेवा देना है। बिल्कुल, आपकी भावनाओं का हम सम्मान करते हैं। और चलिए, आइए, उनसे पहले मैं हमारे पारस मणि मानस परिवार, पुरानी बस्ती रायपुर, विदाई के लिए नाम लिख के दो भैया। चलिए, आइए, हमारे मानस मंडली को सम्मान भेजे हैं श्रीमती थनवारिन बाई मिलाई, भिलाई से 10 रुपये, श्रीमती मीरा भीखम नेताम मालगांव से 20 रुपये की सम्मान राशि, कुमारी केवरा कुमारी अरुणा यादव मालगांव से 20 रुपये की सम्मान राशि भेजते हैं। इन्हीं आदरणीय क्रम में आयोजन समिति को स्वर्गीय फूल सिंह अडवंशी की स्मृति में पुत्री मीरा नेताम मालगांव द्वारा 50 रुपये की सहयोग राशि प्रदान हुआ है। कुमारी कोयल, कुमारी कोयल चिरंजीव तन्मय निषाद मालगांव 20 रुपये, श्रीमती कमला नेताम मालगांव से 10 रुपये। चलिए, आइए, हम पहले विदाई की कड़ी से जोड़ें। बिल्कुल, आप समस्त हमारे मानस मंडली को जो सम्मान भेजे हैं, उन सब का हम वाचन करेंगे। कुमारी लक्ष्मी नागेश, कुमारी अंजू मरकाम मालगांव 10 रुपये, दीपराज निषाद जी मालगांव 20 रुपये, स्वर्गीय दाऊलाल निषाद जी नांगझर की स्मृति में पत्नी बुधियारी बाई निषाद द्वारा आयोजन समिति को 51 रुपये का सहयोग राशि प्राप्त होता है। गायत्री ध्रुव जंजरा माता जी के के मंदिर से आयोजन समिति को 50 रुपये के सहयोग राशि प्राप्त होता है। कुशलाबाई ध्रुव जी झेंझरा से 20 रुपये, श्री चरण निषाद जी, बल्लू निषाद, कोमल चुन्नू मालगांव से 50 रुपये की सम्मान राशि भेजते हैं। आइए, इन्हीं आदरणीय क्रम में सम्मान भेजते हैं। डायमंड निषाद जी 10 रुपये, कुमारी तारिणी निषाद 10 रुपये, देशबाई ध्रुव 20 रुपये, अजय ध्रुव 20 रुपये, स्वर्गीय श्री बरातू राम जी के याद में परिवार की ओर से 10 रुपये, भावना कोसले 10 रुपये, संतू राम निषाद जी 10 रुपये। इन्हीं आदरणीय क्रम में रमती बाई धवरकोट से 10 रुपये, कृष्णा सिन्हा जी 10 रुपये, विनीता देवेंद्र निषाद जी 10 रुपये, विक्की भाविका निषाद 20 रुपये, कमल निषाद चिखली से 10 रुपये, नवल डिम्पल निषाद चिखली से 20 रुपये, कुमारी हिना चिखली 10 रुपये और सुशीला देवांगन चिखली की ओर से 10 रुपये, याचना डिम्पल 10 रुपये, भूषण निषाद की ओर से भी 20 रुपये की सम्मान राशि, तेजस्वरी ध्रुव, डोमन ध्रुव के द्वारा 20 रुपये की सम्मान राशि मानस मंडली के सम्मान भेजे हैं। विदाई के लिए नाम दो ना पहले। दोस्ती यादव जी गरियाबंद डाक बंगला से 10 रुपये, श्री चिंतेश्वर निषाद, श्रीमती जानकी बाई निषाद एवं सपरिवार 51 रुपये ग्राम भिलाई से, एवं साहिल रुद्र निषाद 20 रुपये ग्राम मालगांव से, राजकुमार यादव जी मालगांव से भी 50 रुपये की राशि भेजे हैं। टीकम मरई गंधर्व मालगांव से 25 रुपये, टी स्टॉल सूर्या प्राची मालगांव 25 रुपये, कुमारी गंगा लोचन कुमार गगन 20 रुपये, सुशीला निषाद मालगांव 20 रुपये, कुमारी मीनाक्षी प्रियांशु निषाद, शिवलोचन निषाद 20 रुपये, नागेश्वर प्रसाद दुबे जी हमारे आयोजन समिति के राज पुरोहित हैं, आपके द्वारा भी 21 रुपये की सम्मान राशि मानस मंडली के सम्मान भेजे हैं। चलिए, एक बार समस्त दानदाताओं के सम्मान में जोरदार ताली आप सबकी ओर से बज रही है। जीतू साहू एवं साहू परिवार मालगांव की ओर से भी 100 रुपये की सम्मान राशि मानस मंडली के सम्मान में भेजते हैं। चलिए, आइए, हम पारसमणि मानस परिवार पुरानी बस्ती रायपुर को विदाई के कड़ी से जोड़ें। आइए, विदाई के लिए साथ में हम आगामी मानस की टोली सरस्वती बालिका मानस परिवार कोकड़ी नारी, साथ में उसके बाद बिल्कुल हंस वाहिनी मानस परिवार डंगनिया चंपारण की प्रस्तुति इस मंच पर होनी है। और चलिए, आइए, हम मानस मंडली को विदाई के कड़ी से जोड़ें। विदाई के लिए आदरणीय श्री पुरुषोत्तम चंद्राकर जी बहराबुड़ा, जो हमारे राजीव लोचन मानस संघ जिला गरियाबंद के आप आदरणीय अध्यक्ष महोदय हैं, और साथ में आदरणीय श्री वेद प्रकाश सिन्हा जी, आदरणीय श्री गणेश निषाद जी, आदरणीय श्री योगेश निषाद जी, आपसे भी निवेदन, पुरुष के समाज में आप बैठे हैं, चलिए आइएगा। आदरणीय श्री पुरुषोत्तम चंद्राकर जी बहराबुड़ा, हमारे राजीव लोचन मानस संघ जिला गरियाबंद के आदरणीय आप अध्यक्ष महोदय हैं और आपका भी सानिध्य हमारे मालगांव के इस पावन मंच को मिल रहा है। और बिल्कुल मालगांव के इस राम दरबार पर आदरणीय चंद्राकर भैया जी का बिल्कुल समस्त जनमानस की ओर से, आयोजक मंडल की ओर से, व्यक्तिगत हम अपनी ओर से आपका हार्दिक वंदन, अभिनंदन, स्वागत करते हैं। चलिए, मानस मंडली का आत्मीय अभिनंदन और सम्मान इस मंच के माध्यम से किया जा रहा है। चलिए, आइए। चलते चलते राह में मिल जाते हैं अनेक राही, चलते चलते राह में मिल जाते हैं अनेक राही। भारतीय टीम के पूर्व कैप्टन महेंद्र सिंह धोनी को कहते हैं लोग प्रेम से माही। और मालगांव के राम दरबार में जे ताली नी बजाही, तेकर सपना में रावण के बहिनी सुर्पनखा आही, रावण के बहिनी सुर्पनखा आही। चलिए, बिल्कुल हमारे आदरणीय पारस पटेल भैया जी की एक सुंदर, जानदार, शानदार, वजनदार और नयनाभिराम प्रस्तुति के लिए हम हृदय से धन्यवाद ज्ञापित करते हैं। अब बिल्कुल हम यही कहना चाहेंगे पारस भैया कि प्रभु के करिश्मा से अगर रास न होती, पर प्रभु के करिश्मा से अगर रास न होती तो ख्वाबों में भी कोई बात न होती। यह सत्संग तो हर बात की वजह है पारस भैया, और यह सत्संग न होती तो आपसे मुलाकात भी न होती। चलिए, एक बार जोरदार ताली आप सबकी ओर से बज रही है हमारे आदरणीय पारस भैया और पूरे मंडली के सम्मान में। साथ में इन्हीं आदरणीय क्रम में अतिथि के रूप में हमारे राजीव लोचन मानस संघ जिला गरियाबंद के आदरणीय अध्यक्ष महोदय बड़े भैया श्री पुरुषोत्तम चंद्राकर जी का आगमन हुआ है और बिल्कुल आयोजक मंडल की ओर से आपका ससम्मान स्वागत सम्मान इस मंच के माध्यम से किया जाना है। चलिए, हमारे चंद्राकर भैया जी, आइएगा मंच में।